ओही मेला माता रानी हा नहा के आवय, ओकर कपड़ा सुखात भी देखता, सब के करता देखता। ओसने रहिस। हाँ। अब इहाँ ला मन गिन ना, अच्छा माँ कही तो मैं इहाँ नहीं जाऊँ करके ना। हाँ, आंसू निकलत हे। जे ह तैं सच्चा प्रमाण ले ले कि वो महतारी ह सक्षम विराजमान हवय। अउ हमन आए हन ना, हमन सफा हमन ला देखत हे, हमन ओकर गोहार करत हन, ओकर पुकार करत हन, सब सुनत हे। सेंदरा स्वाला मन के राजा मन के यहाँ जमीन हे, जाने गा। ये पुरखा के जमीन हे। अउ ये मेर स्थिति हे, वहाँ हे ना, ए रानी सागर हे, मेर रानी हे, मेर आके स्थिर रहिस हे। जब इहाँ ला ओमन लेगबो कहिन ना, तो इहाँ ला मैं छोड़ के नहीं जाऊँ करके ना। त संगवारी हो, अब हमन जावत हन अंदर की ओर। संगवारी हो, आप मन देख सकत ह, भगवान के आंखी ले आंसू पूरा साक्षात निकलत हुआ दिखत हे, देख सकत ह आप मन। हे, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के सेजी बिकू। त संगवारी हो, आज एक ठा बहुत दुख के बात हे कि भगवान ह रोवत हे कहत हे, पथरा के भगवान ह रोवत हे कहत हे, मोला बात यकीन नहीं होत हे संगवारी हो, आप मन ला भी यकीन नहीं होत हे, मोला पता हे। त ओड़ेकेरा म मैं जात हूँ संगवारी हो, ब्लॉग ला लेके, आप मन ब्लॉग म बने रहिहा। भगवान ह पथरा के रोवत हे कहत हे, अउ गांव भर हमर पूरा हांका पर गए, मतलब कि सब जानत हे कि रोवत हे करके, त सब कोई देखे जाथे। त महूं जा संगवारी देखे, आप आज तक होगा अपन लाइफ म कभू मैं देखे नहीं हंव। त आप मन मोर ब्लॉग म बने रहिहा, आप मन ला भी दिखाहां भगवान सही म रोवत हे धन झूठ हे धन सच हे। कम से कम दर्शन कर ला, अंते अंते जाथा दर्शन करे, त आज भगवान ला भी लो। पथरा के भगवान कैसे रो सकत हे संगवारी हो, आप मन बतावा। लेकिन सब कहत हे, पूरा गांव भर देखे जात हे संगवारी हो। जैजैपुर के हमर आगो गांव ओड़ेकेरा म तुषार कथे, तुषार मेर त आज महूं जात हंव, त ब्लॉग म आप मन बने रहिहा। अउ चला संगवारी हो जाबो, ठीक हे ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, त ब्लॉग म लास्ट तक बने रहिहा, आप मन ला पूरा दिखाहां मैं भगवान रोवत हे कि नहीं रोवत हे, ठीक हे ना। चला। दुल्हनिया रे, दुल्हनिया रे। संगवारी हो, फाइनली हमन पहुंचने वाला हन एदे, एदी रास्ता जाथे दे। त आप मन बने रहिहा ब्लॉग म, आप मन ला दिखाहां मैं कतना भीड़ हे तेला, कतना पब्लिक हे तेला। दादा, दादा, इसने इलाका म, हाँ। संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए ना, अब हमन जावत हन अंदर। चला, ए दे भीड़ हवय मेर, बातचीत ला थोड़ा सुन लेथन। ए माता रानी के हे माना। पहले तो गौंटिया की नहीं कहे बाबू, मैं गौंटिया के विश्वास है, चल, मैं कहना, हाँ, आज खाना, हाँ, चल, कहना, घर के, हाँ, चल, देखे मैं, हाँ, ये देख, हाँ, ओकर बाद में तो आँखी लगा, हाँ, आँखी लगा। वो तो चिन्हा दिखत हे, वो धान बोहाय के। अभी ना, अब स्नान करे हम, हाँ, तो संस्कार का होई करके ना, अरपी, अरपी, पीपी और चुंदी करके बढ़िया चुंदी भीज गई, सेती माने काला हो गए, देखो ये। हाँ, हाँ, देखेन, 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 हाँ, हाँ। त माँ ह संसार ला दिखाहा करके ना, ये करे हे। हाँ, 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 हाँ। अन्याय नहीं होना चाहिए। अन्याय नहीं होना चाहिए। हम तो कारी मूल के मनई हन। हाँ जी, हमन कारी मूल के मनई, हमन जगदम्बा दुनिया देखा थे। संगवारी हो, वाकई में देखा तो सब पूजा करत हे, मोबाइल में फोटो सोटो खींचत हे ओदे। अब महूँ ल जाके देखना चाहिए। दिख जा भगवान, जय माता दी। बइगा ल पूछत हे। कै दिन हो गए बाबा? त संगवारी हो, अब हमन जावत हन अंदर की ओर। मोर दाई नव दुर्गा, माटी म तोला सिरजा, माटी म तोला सिरजा। मोर दाई नव दुर्गा। दुल्हनिया। वाकई में यार, देख सकत हे यार, माता रानी के आँखी ले आंसू निकलत हे। सब कोई रोवत रहिस संगवारी हो, महू ल रोना आथे। संगवारी हो, मोला यकीन नहीं होत रहिस कि ये बात सच है कि गलत है के, लेकिन पुजारी बाबा बताइस हे कि बात सच है के। अब आप मन खुद देखे हा संगवारी हो, भगवान के आंखी ले आंसू निकलत रहिस तेला। अउ मतलब बोलिस हे सुबह सुबह बंद होइस बोल के, लेकिन निशान हवा, आप मन पूरा वीडियो देखे हा। त इसने नवा नवा आप मन ब्लॉग वीडियो देखे और मोर यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा संगवारी हो। अउ फिर नया ब्लॉग में मिलबो। जय भगवान, जय माता रानी। संगवारी हो, घर जाए के पहली हमन महाराज जी से कुछ पूछ लेथन। तभे वो हर सूचित करही। ये देख भैया। महाराज, हाँ। कत्ता टाइम माता रानी के आंसू बंद होइस हे निकलना? यहाँ 6 रोज के बाद ना, ये आंसू हा बंद हो गए है ना। और अब 6 रोज के बाद तो थोड़ा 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 निकलते रहिस का देवा। और 6 दिन के बाद में ना आंसू धीरे धीरे कम होके अभी आज 9 दिन है। अभी एक भी नहीं है। माँ ला कहे, माँ बढ़िया मजा तो हम कारी मोर के बनाइन, का जानबो, तोर सेवा करत हन, कुछ भी करत हन, और बढ़िया मजा के तो माँ शांत हो करके ना, माँ ला कहे ना, तो अभी शांत हवे। माता रानी है ना, उनमें रानी सागर तुमन के खेत के, तो तुमन के जानबे नहीं है, तोर भतीजा मन के खेत के। ओमेर रानी सागर है, और रानी सागर कैसे जाना तो है? पुनीराम मन के खेत में। हाँ, हाँ, जाना तो हाँ। ओही मेला माता रानी हा नहा के आवे, ओकर कपड़ा सुखात भी देखता, सब के करता देखता। ओसने रहिस। हाँ। अब इहाँ ला मन गिन ना, अच्छा माँ कही तो मैं इहाँ नहीं जाऊँ करके ना। हाँ, वो आंसू निकलत हे। जे है तै सच्चा प्रमाण ले ले कि वो महतारी ह सक्षम विराजमान हवय। अउ हमन आए हन ना, हमन ला सफा हमन ला देखा दे, हमन ओकर गोहार करत हन, ओकर पुकार करत हन, सब सुनत हे। ये पुरखा के जमीन है और ये मेरी स्थिति है, वहाँ है ना, ए रानी सागर है, मेरे रानी है, मेरे राज है, स्थिर रही से। जब यहाँ ला ओमन लेगबो कहिन ना, तो यहाँ ला मैं छोड़ के नहीं जाऊँ करके ना। ये हुलहुली माँ ये है, पीर नहीं है जाने का। अटल कुमारी है, एकर कुछ अभी है नहीं जाने का। माँ ये रहिहा करके ना, यहाँ ला मने वो मेला उसल भी नहीं करी। हाँ, वो नाम पीरी दाई होगा। पीरी दाई। हाँ, पीरी दाई। अटल कुमारी, अटल कुमारी है। त एमा सारा संपत्ति ले में छोड़ के ना, वो राजा मन चले गए। हाँ, एला कब जोते हे? एला तो 20 साल हो गए, मने बोते रहते, करते रहते। अत्याचार हो गए ना, तब होइसे। ठीक। त लेवा संगवारी हो, अब जावत हन घर। जाना भी चाहिए, जाना भी चाहिए, घर का नहीं छोटू, मांदर वाले जाते हैं, कमेटी के नाम के संग वाला बात। जय माता दी। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी।